त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी फिलहाल म ऑर्डर करे रहे हूँ, जो कि मोर का चीज़ रिहिस बताहूँ आप मन ला वीडियो म। वीडियो म का ही बताहूँ, थंबनेल देख के आप मन जान डारे होइहा कि मैं अपन न्यू माइक ऑर्डर करे रहेंव, जो कि आज आ गिस हवय और अभी अनबॉक्सिंग हो गिस हवय। तो ऑर्डर वाला भैया आए रिहिस, ओकर अनबॉक्सिंग करे हन। और संगवारी हो, अउ देखा माइक ह कैसे हे तेला देखबो। चलो एक बार टेस्टिंग करके देखबो और आप मन ला भी दिखाहूँ करके थोड़ा सा बना लेथों वीडियो मैं ह। तो चलो, ये तो देखा हमर माइक हे, ये आगे हवय और ये ऑर्डर आए रिहिस और ये दे माइक। तो चला अब खोलबो वोलबो अउ एक घाव वीडियो ला चेक करके देखबो कि वीडियो कैसे बनही और माइक के ज़्यादा बेटर रही कि मोर फ़ोन के ज़्यादा बेटर रही, तेला आप मन कमेंट करके बताइहा। गलत नहीं है। ये तो देखा, ये आ यो संगवारी हो, जिंदगी में पहली बार मैं माइक ऑर्डर करे हूँ और ज़्यादा के नहीं है, बस 1762 रुपये के है माइक ह और ज़्यादा के नहीं है। काबर कि संगवारी हो, मोर वीडियो ला आप मन देखे होइहा तो बहुत सारा एती ओती के आवाज वाज आत रथे। तो अब चला एक घाव टेस्टिंग करके देखबो। देखत हन, ये दे, ये माइक ह एक तीन चल लग गे रिहिसे। ये माइक ह ऐसे करके मोर म लगही, लगत नहीं है। कोई कैमरा धरइया नहीं है, अभी उल्टा लगात रहे संगवारी हो। ए पाला लगात रहे, ए पाला लगना रहिसे दे। ऐसे करके माइक ह लगही। और चार्जर शायद से दे हे कि नहीं दे हे? चार्जर नहीं दे हे संगवारी हो। चार्जर हमीच मन ला चढ़ाए बर लागही, चार्जर नहीं दे हवय। देखा, चार्जर दोनों बर नहीं दे, कोई एको ठो नहीं दे हवय। ए हवय, हवय, हवय। ए दे चार्जर हो, चला अनबॉक्सिंग करबो। ए चार्जर हमर, ए दे कर चार्जर। देखो, जा, जा। देखा, एकर चार्जर बतात हूँ। ए दे एकर चार्जर रही, जो कि ये रही, और चार्जिंग चढ़ाए बर, और ये मोर मोबाइल के एप्पल में डाले वाला बर हे। काबर कि संगवारी मोर आईफोन है, तो वो वाला नहीं लगा, तेकरे बर ये वाला ऑर्डर करे हूँ। तो चला, अब एक घाव टेस्टिंग करके देखत हन, अउ आवाज कैसे रही, आप मन बतइहा मोला। देखा, एक हमर सिस्टम ठीक है। अब एला मोर मोबाइल में डालहा, ये दे आईफोन के देखा, ये दे। ये निकाल दो। कौन ला? मत निकाल रहा ना अभी, माइक शायद से माइक के निकाले। नहीं निकाले लागी, निकाले लागी, बड़ा। कैसे निकाले लागी बता तो। निकाले लागी। का चीज में निकाले लागी? ये तो तभे तो यही होही गा भगवान गा। सुन। ओला फेंके मत रबे। कैसे बिन बुद्धि के आदमी है रे? चांटत हे एला, देखा संगवारी हो एला। काय रे, चांटे त कैसे लागी? झटका लागी? ना। तो? मिठात। अउ पता है? मिठात हे? अरे संगवारी हो, हमन ये लगाए नहीं जानत हवन, ऐसे लगे कि नहीं लगे पता नहीं है, लेकिन हमन लगाए नहीं जानत हन, लगाए ना, लगाए जरूर हन, लेकिन पता नहीं है कि माइक के आवाज हरे कि का के आवाज हरे। तो चलो, मैं भी यूट्यूब में थोड़ थाड़ देख दुखी के बनाऊँ। जा तो अम्मा के मोबाइल लेके आबे, ममता, जानो अम्मा के मोबाइल लेके, जाना, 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 जाना। तो संगवारी हो, मोला भी पता नहीं अब माइक ला कैसे कनेक्ट करथे करके, बस आए हे तो देखा तो जिंदगी में पहली बार इस्तेमाल करत हूँ। तो चलो, अब देखबो हमन यूट्यूब में देख दुखी के लगाबो। संगवारी हो, मोर माइक के क्वालिटी इसने आथे देखा, खास तो नहीं लागत मोला, एकदम बेकार ही हवय। वो तो एकर ले बढ़िया मोर नॉर्मल माइक के हरे। और ये वाला में कनेक्टिंग हे, हाँ, कनेक्टिंग हवय। उतना खास नहीं लागत हे संगवारी हो, बेकार हे। ये दे दोनों माइक हा। अउ माइक के साथ में आवाज मोर कैसे आथे, आप मन बताइहा कमेंट करके। अउ का ही कहूँ मैं, उतना खास नहीं है, हमर 1800 रुपया समझ जावा। गए, गए नहीं हो। एला रिटर्न विटर्न करके मैं ह दूसर माइक मंगाहा। देखा, ये माइक तो उतना खास नहीं संगवारी हो, काबर कि ये ह 1 मीटर के आवाज ला भी कनेक्ट नहीं कर पात हवय, तो का मतलब नहीं। देखा, मोर कपड़ा में दे लगे हा, अउ अतका दूर के आवाज ला भी ये ठीक से कनेक्ट नहीं कर पात हवय, मतलब कट कट के आत हवय, कट कट के आत हे, आप मन ला पता है। कि आवाज कैसे लगी? गेनगेनात लागत हे, ओकर ले तो हमर गला बने लागत हे भाई। टोटा बढ़िया हे कदे। टोटा बढ़िया हे दाई। संगवारी हो, बहुत ही बेकार माइक हवय, उतना खास नहीं है, तो मैं हा रिटर्न मारूँ आजेच। नहीं, है? हाव। रिटर्न मारूँ संगवारी हो, बहुत बेकार आत हवय आवाज ह, उतना खास नहीं आत। सुने तो हो, देखे एक वीडियो पूरा बनाए हो, तो बेकार आत हवय पूरा, वो का ही बोलूँ मैं हा। तो चलो, हमर ब्लॉग वीडियो में आज के लिए अतकेच रिहिस हवय।